이야기하고 Everyone, when you share your heart, 마음을 표현할 when 때 you express your 내 heart, 마음이 흐르기 시작합니다. your heart begins to flow. 청소년들이 고립되는 순간 The moment that the youth are isolated, 더 이상 아무것도 할 수가 없었습니다. they can do nothing about it. 그러나 마음이 흐르고 대화가 되고 소통이 되는 순간 So the moment they're able to have exchange and communication, 새로운 마음이 흘러들어오고 new heart enters, 새로운 지혜가 흘러들어오고 new wisdom enters. 내게는 이제 밝은 마음이 없었지만 Yes, I didn't have a bright heart, 정말 하나님 속에 밝은 마음이 이렇게 흘러들어오고 but the bright heart of God enters into me. 내게 지혜가 없지만 Yes, I don't have wisdom, 소통하고 교류하면서 이제 새로운 지혜를 흘러들어오고 but through communication and exchange, new wisdom enters. 하나님의 마음이 우리 속에 흐르면서 And as the word of God flows into our hearts, 우리가 지혜를 얻고 행복을 얻고 소망을 얻고 믿음을 얻게 합니다. we gain faith and hope and happiness and wisdom. 여러분 안녕하십니까? 대단히 반갑습니다. नमस्ते सभी को आपसे मिलकर अच्छा लगा। 이번 시간에는 청소년들의 영적 성장과 제자 양성에 관한 부분에 대해서 같이 말씀을 나누겠습니다. और आज मैं आपसे बात करना चाहता हूँ कि युवा के आत्मिक विकास और शिष्यत्व के बारे में। 저희 선교회 안에서 많은 젊은 일꾼들이 영적으로 변화를 받고 지금 해외에 가서 많은 사람 복음을 전하고 있습니다. ऐसे बहुत सारे युवा हैं जिन्होंने आत्मिक विकास पाया है और विदेश में के संस्था में काम कर रहे हैं। 해외에 정말 젊은 선교사들이 굉장히 많습니다. और हमारे बहुत सारे युवा मिशनरीज पूरे 그들이 दुनिया में 과거에는 정말 어두운 삶을 살았고 굉장히 영적으로 하나님과 상관없는 그런 삶들을 살았었는데 और उनके अतीत में बिना परमेश्वर के और अंधकार के जीवन उन्होंने जिया। 하나님의 말씀과 연결되고 예수님의 마음과 연결되면서 이들이 정말 변화가 돼서 지금은 전 세계에 흩어져서 복음을 전하는 귀한 일꾼들로 지금 힘있게 일을 하고 있습니다. और अभी उनका मन जो है परमेश्वर से जुड़ा है, पूरे दुनिया में परमेश्वर के वचन को प्रचार करते हुए जीते हैं। 그럼 먼저 오늘 본문 말씀을 읽겠습니다. पहले तो मैं वचन पढ़ना चाहूंगा। 본문은 예배소서 4장 15절 16절 말씀입니다. वो एफिसियों का 4 अध्याय का 15 और 16 वचन है। 4장 15절 먼저 읽겠습니다. 15 वचन पहला पढ़ूंगा मैं। 오직 사랑 안에서 참된 것을 하여 범사에 그에게까지 자랄지라 그는 머리니 곧 그리스도라. वरन प्रेम में सच्चाई से चलते हुए सब बातों में उसमें जो सिर है 그에게서 अर्थात 온몸이 मसीह 각 में 마디를 बढ़ाते 통하여 जाए। 도움을 입음으로 연락하고 상합하여 각 지체의 분량대로 역사하여 그 몸을 자라게 하며 사랑 안에서 스스로 세우느니라. जिससे सारी देह का एक जोड़ की सहायता से एक साथ मिलकर और एक साथ कटकर उस प्रभाव के अनुसार जो हर एक अंग को ठीक ठीक कार्य करने से के द्वारा उसमें होता है अपने आप को बढ़ाता है। 예, और वो 성경에서는 प्रेम 이제 में 신앙의 उन्नति 그 करते जाते 성장에 हैं। 관한 부분들을 말씀하고 있는데요. और बाइबल जो है आत्मिक विकास के बारे में बात करता है। 골로새서 2장 19절에도 그 자라나는 이야기가 있습니다. और कुलसीसियों को 2 अध्याय 19 वचन में भी विकास के बारे में बातें 예배소 करता है। 4장 말씀에도 여기에 자라나는 부분이 말씀되어 있습니다. और यहाँ पे एफिसियों के अध्याय में भी विकास के बारे में बात कर 결국 रहा है। 이제 영적으로 자라나는 것, 성장하는 것은 그 연결이 되었을 때 가능한 것이죠. अंत में आत्मिक विकास तभी संभव है जब कोई चीज से वो जुड़ा हुआ है। 내가 부족하고 내가 지혜가 없어도 예수님과 연결된다면은 예수님의 지혜가 내 지혜가 되는 것입니다. हालांकि मेरे अंदर कमी घटी है, हालांकि मेरे अंदर बुद्धि नहीं है, लेकिन अगर यीशु से मैं जुड़ता हूँ, यीशु की बुद्धि मेरे अंदर बहेगी। 예, 젊은 청소년들이 자기와 연결되어 있는 동안에는 육신의 욕망에 끌려다니지만 जब ये युवा जो अपने आप से जो जुड़ते हैं सिर्फ अपने शरीर के जरिए वो 그들이 चलाए जाते हैं। 이제 교회와 연결되고 또 말씀과 연결됐을 때 그들이 전혀 새로운 삶을 살게 됩니다. लेकिन जब वो चर्च से जुड़ते हैं या कि वचन से जुड़ते तो एक नया जीवन जीते 그래서 हैं। 저희들은 그 청소년들을 위한 여러 가지 프로그램을 개발해서 그동안 활동을 해오고 있었습니다. और हम ये युवाओं को बहुत सारे अलग अलग कार्यक्रम बहुत सारी गतिविधियों से उनको चलाते हैं। 그 중에 이제 그 굿뉴스코 해외 봉사단 그 파견인데요. और उनमें से एक है जो गुड न्यूज कोर जो विदेशी 우리 이제 젊은 स्वयंसेवक 대학생들이 그 한국에서 훈련을 받고 1년간 이렇게 해외로 이제 파견을 내보내는 일들을 하고 있었습니다.
हम वो काम करते कि यहाँ पे साउथ कोरिया में ये युवाओं को ट्रेन करते हैं और फिर उनको विदेश में भेजते हैं 1 साल के लिए। 뭐 지금은 이제 전 세계 95개 나라에서 우리 젊은 학생들이 이제 활동을 하고 있습니다. और 95 अलग अलग देशों में ये युवा ये काम करते हैं। 예, 우리 한국에서 또 파견한 학생들 7천 명이 넘고요. हमने साउथ कोरिया से करीब करीब 7,000 विद्यार्थियों को हमने 또 우리 भेज 해외에서 दिया है 훈련을 해서 또 다른 해외 나라로 파견된 학생들이 2,200명이 넘었습니다. और दुनिया भर के 2,000 से भी ज़्यादा विद्यार्थियों को हमने भेजा है। 현재 2020년 현재까지 9,271명이 파견돼 있습니다. और इस साल 2020 में 9,000 जो स्वयं सेवक को हमने भेज 이제 दिया है। 우리가 굿뉴스코 해외 봉사단 파견하면서 학생들이 1년간 그 해외에 갔다가 돌아올 때 마음에 참 많은 변화를 जब ये 가지고 विद्यार्थी जो 돌아와요. है विदेश में स्वयं सेवक का काम करते हुए 1 साल उस देश में बिताने के बाद उनके मन में बहुत बदलाव आता है। 정말 전혀 다른 새로운 환경이나 또 낯선 문화 또 서로 다른 언어 음식들 이런 모든 것들이 열악한 환경 속에 학생들이 가 있는 동안에 그들이 많은 부분들을 이렇게 경험하게 되죠. और ये विद्यार्थी अंत में बहुत चीज़ों का अनुभव लेते हैं उनके अलग अलग संस्कृति भाषा और 우리 वातावरण 이제 से। 해외 봉사단 학생들은 내 젊음을 팔아 그들의 마음을 사고 싶다라는 주제로 이제 그들이 해외를 갑니다. और ये जो विद्यार्थी जो है विदेश में जाते हैं इस मकसद को सिद्धांत को लेकर कि 그러나 이제 मेरे जवानी 1년 뒤에 को उनके मन 다녀와서는 से बदली 그들의 करने के लिए 마음을 이렇게 사러 간 것이었는데 가서 보니까 오히려 그분들이 해외에 있는 그 많은 순수한 또 학생들 또 그들을 아껴주고 사랑해줬던 그 해외 현지 분들의 그분들의 और 마음에 हालांकि ये 의해서 우리 विद्यार्थी 학생들이 그 वे 사랑에 विदेश 녹아서 जाते हैं 돌아오는 उस सिद्धांत से 경우를 참 많이 कि 했습니다. मेरे जवानी को उनके मन के साथ बदली करने के लिए, लेकिन अंत में उन स्थानिक लोगों के मनों को स्वीकारते हैं जो स्थानिक लोगों का मन उनके प्रति बहुत ही प्रेम 예, और 해외 가서 देखभाल 이제 से 현지 भरा हुआ है 학생들과 और ये 마음이 चीज 서로 स्वीकार के 흐르고 वे बहुत ज्यादा बदल 연결되면서 जाते 마음의 हैं। 변화가 오고요. और जब उन स्थानिक लोगों से जब मन का अदला बदली होते तो वे 또 बहुत 이제 उनके मन में 그곳에 बदलाव होता है और 있는 प्रेम 또 स्वीकारते 이 हैं। 현지에 있는 선교사님들과 함께 마음을 나누면서 또 마음의 변화가 और 옵니다. फिर उनके मन में ऐसा भी बदलाव होता है जब वहाँ के मिशनरी से अपने मन को अदला बदली करते और उनसे बातचीत करने के बाद 그런 이제 그 많은 변화된 사례 중에 한 사례를 소개하고 싶은데요. और उनमें से बहुत से लोग बदले, उनमें से एक व्यक्ति के बारे में मैं आपको बताने वाला हूँ। 몇 년 전에 그 우리 한국의 한 여학생이 탄자니아로 해외 봉사를 떠났습니다. और ज्यादा लंबा समय नहीं था कि साउथ कोरिया से एक विद्यार्थी ने वो तंजानिया के लिए वो गई 그 थी। 학생 제가 서울에 이렇게 목회를 했을 때 저희 교회에 나온 지 이제 몇 달 안 됐던 새로운 학생이었습니다. और जब सोल में जब मैं सेवा कर रहा था वो विद्यार्थिनी हाल ही में वो चर्च में आ रही थी। 그 학생이 이제 그 20살의 어린 나이에 이제 그 해외 탄자니아로 봉사를 떠났습니다. और बहुत ही जवानी के उम्र में 20 साल की उम्र में वो तंजानिया में 그곳에 एक 1년 स्वयं सेवक के तौर पे हो गई। 있으면서 그 학생에게 많은 마음의 변화가 왔습니다. और जब 1 साल के लिए वहां पर उन्हें समय बिताया उसके मन में उसने बहुत सारे 그 बदलाव 학생은 को 참 उसने 어렸을 पाया। 때부터 굉장히 마음에 여러 가지 상처를 안고 어려움을 안고 살아왔습니다. और जब से वो जवान थी उस विद्यार्थी ने बहुत सारे घाव बहुत सारे दर्द उसने अपने मन में पाया था। 예, 그런 부분에 대해서 뭐 처음에 교회 왔을 때 전혀 이야기를 할 수가 없었죠. जब पहली बार वो चर्च में आया इस सारे बातों के बारे में उसने कभी बात नहीं की थी। 늘 이렇게 마음에 불만이 많았고 हर समय उसके मन में एक शिकायत थी 또 이렇게 여러 사람들과 잘 섞이지 못했습니다. और वो दूसरे के साथ वो ठीक तरह से बात नहीं कर 물론 सकती थी। 탄자니아에 가서도 그곳에 와 있는 봉사 단원들과도 그렇게 원활한 마음의 흐름의 관계는 되질 못했습니다. जी हाँ, वो जब तंजानिया में भी थी उस वक्त भी वो दूसरे के साथ ठीक तरह से वो बात नहीं कर सकती थी। 그러다가 이제 어느 날 그 현지에 있는 선교사님 그 사모님과 이제 이렇게 마음의 대화를 하게 लेकिन 되었습니다. एक दिन वहाँ के पास्टर की पत्नी के साथ इसने बातचीत करना शुरू किया 그날도 이제 학생은 굉장히 마음에 불만이 가득 차 있었어요. और उस दिन भी उसका मन बहुत शिकायत से भरा हुआ था। 사모님께서 이제 그 학생 이름을 부르면서 और जब उस विद्यार्थिनी को पास्टर की पत्नी ने अपने पास बुलाया, 아 현정아 너 왜 그래? हेंजन हेंजन क्या समस्या है तुम्हें? 어려우면 이야기를 해. अगर तुम्हारा मन कठिनाई में तो तुम मुझे 예, बताना 저 चाहिए था। 어려움이 많아요. हाँ जी हाँ, मेरे मन में बहुत सारी कठिनाइयां हैं। 사모님 나 도와줄 수 있어요? लेकिन क्या आप मेरी मदद 그래, कर सकती 뭐든지 हो? 이야기를 해봐. 이야기를 해야 돕지. जी हाँ, अगर मुझे तुम्हें मदद करना 이 है तो मुझे 학생이 बताना 막 है। 소리를 지르면서 और वो चिल्लाने लगी। 나 지금 자살하고 싶어요. 죽고 싶어요. आपको पता है मैं आत्महत्या करना चाहता हूँ, मैं मर जाना 나 चाहती हूँ। 도와주실래요? क्या आप मेरी मदद करोगे इसमें? 그러면서 막
마음에 여러 가지 불만을 쏟아냈어요. और जो कुछ भी उसके मन में जो शिकायत थी उसने सब कुछ मेल डाला। 그러면서 이제 자신의 과거의 이야기들을 쭉 하기 시작했습니다. और उस वक्त वो अपने अतीत के बारे में वो बात करने 사모님, लगी। 저는 아주 불행하게 살았어요. पास्टर की पत्नी, मैं बहुत दयनीय जीवन जिया था। 저희 엄마는 앞을 보지 못하는 소경이란 말이에요. मेरी माँ वो अंधी है 그래서 저는 어릴 때부터 정말 너무너무 어려웠어요. और जवानी से मेरे लिए बहुत कठिन था ये। 이 학생은 이제 어린 시절부터 이제 어머니가 앞을 보지 못하시니까 이제 어머니는 일을 하러 가시고 이 어린 아이를 이제 그 친척 집에 맡긴 겁니다. और बहुत जवानी की उम्र से जब उसकी माँ अंधी थी, अपनी बेटी को रिश्तेदार के पास रख के वो काम करने जाती थी। 예, 친척 집에 이렇게 사는 것이 그렇게 쉽지만은 않잖아요. और रिश्तेदार के पास रखना 또 이렇게 इतना आसान 평등하게 नहीं है। 한다고 해도 그렇게 평등하게 느껴지지 않을 텐데 हालांकि वो कहने के लिए कहते हैं कि वे अच्छे हैं, लेकिन वैसा महसूस ही नहीं होता कि वो अच्छे हैं। 예, 또 이제 뭐 그렇게 매도 맞고 욕도 먹고 좀 차별도 받고 하면서 그런 부분에 많은 마음이 이제 상처가 맺혀진 거예요. और उसके मन में बहुत सारे घाव थे जो उसको डांट भी मिला था और अलग तौर से उसके साथ व्यवहार भी किया था। 예, 그러면서 이제 점점 삐뚤게 친구들과 이제 어울려 다녔습니다. और उसके बाद वो गलत गलत अपने दोस्तों के साथ वो घूमने 늘 लगी। 마음에 원망과 불평이 가득했고요. उसका मन हमेशा शिकायत से और 정말 शिकायत से भरा हुआ 나는 था। 우리 엄마 때문에 행복하지 못해. हर बार वो कहते थे कि क्योंकि मेरी माँ की वजह से मैं कभी खुश नहीं हो सकती। 그럼 어머니는 이제 하나밖에 없는 딸을 너무너무 아끼고 लेकिन उसके 사랑했죠. माँ ने अपने एकलौती बेटी को हमेशा प्यार किया। 그래서 늘 딸을 만나면 딸이 원하는 대로 늘 돈을 용돈도 주고 무엇이든지 사달라면 다 사주셨어요. और जब भी वो अपनी बेटी को मिलता, शायद वो पैसे के मामले या कोई भी चीज को, हमेशा अपनी बेटी को वो मदद करती थी। 그렇지만 늘 자기 편에서 어머니를 생각했고 자기 편에서 세상을 바라봤어요. हर समय इसने अपने माँ को अपने खुद के दृष्टिकोण से देखा, अपने खुद के मन से देखा। 그날도 이제 사모님하고 이런 이야기들을 막 나누면서 और उस वक्त वो पास्टर की पत्नी के साथ अपने मन को बांट रही थी। 사모님께서 इ야기하시기를 पास्टर की पत्नी ने उससे कहा, 현정아, 너희 엄마가 그 젊은 나이에 이제 앞을 보지 못하게 되었을 때, तुम्हें पता है हियनजंग, जब तुम्हारी माँ बहुत जवानी में अपने आंखों की रोशनी 예, खो 그 बैठी, 학생의 어머니는 원래 이게 소경이 아니었고 이렇게 성장하면서 젊은 나이에 이제 앞을 보지 못하게 됐어요. असलियत में हियनजंग की माँ जन्म से अंधी नहीं थी, लेकिन जैसे वो बढ़ रही थी उसने अपनी आंखों की रोशनी तभी खो बैठी थी वो। 그래, 너희 엄마가 정말 이렇게 앞을 볼 수 있는 사람이었는데 점점 시력을 잃어갈 때 얼마나 힘들었겠니? तुम्हें पता है कि तुम्हारी माँ धीरे धीरे अपने आंखों की रोशनी खो बैठी, कितना कठिन होगा। 그러다가 너희 아빠를 만났고 उसके बाद तुम्हारे पिता से उसकी 너를 मुलाकात हुई 낳게 됐어. और उसके बाद तुम 우리 बन 아빠와 तुम 이제 पैदा हुई। 헤어지게 됐고 अभी तुम्हारी माँ जो अपने तुम्हारे पिता से अलग हो 이제 चुकी 아픔 है, 보이지 않고 이 세상에 정말 너 하나밖에 없는데 अभी वो देख नहीं सकती, उसके लिए अभी तू ही सब कुछ बची हुई है। 그래서 누가 뭐라고 해도 엄마는 너를 정말 사랑하고 너를 너무너무 아끼신 거야. हालांकि बाकी कोई भी उसको कुछ भी न करे, लेकिन उसके लिए तुम ही बहुत ही महत्वपूर्ण 아주 है और 어두운 तुम्हारे लिए सब कुछ 터널에 करना 한 चाहती 줄기 थी। 빛처럼 엄마는 너를 그렇게 생각하신 거야. और फिर तुम्हारी माँ के लिए जैसे सुरंग के अंत 예, 그러면서 뭐 이 현정이 ज्योति हो। 마음속에 이제 처음으로 엄마의 그 마음이 조금씩 느껴지기 시작했습니다. और पहली बार हियनजंग के मन में अपने माँ के बारे में उसके मन 이제까지는 이제 자기 편에서 늘 어머니를 생각했죠. अब तक वो अपने माँ के बारे में अपने खुद के दृष्टिकोण से वो सोच रही थी। 늘 싫은 엄마, 불평이 되는 엄마, 원망이 되는 엄마 이렇게만 생각했는데 हर वक्त उसने सोचा कि मैं अपने माँ से नफरत करती हूँ, मुझे माँ अपने पसंद नहीं, इस प्रकार हर समय अपने माँ के बारे में ऐसा उसने 그날 이게 सोचा। 처음으로 그 어머니 편에서 이제 생각하기 시작했어요. लेकिन उस दिन पहली बार उसने अपने माँ के मन को 젊은 महसूस किया 나이에 시력을 잃어버린 어머니를 생각할 때 너무 안타까웠고 और उसे अपने माँ के बारे में बहुत बुरा लगा कि उसके जवानी के उम्र से ही अपने आंखों की 늘 रोशनी 말썽 उसने 부리고 말 안 खो 듣고 बैठी थी। 짜증만 부렸던 이 하나밖에 없는 딸을 그렇게 아끼고 여전히 사랑했던 그 엄마의 마음을 느끼기 시작했어요. उसके माँ के मन के बारे में वो सोचने लगे कि इतना माँ हमेशा उसको प्यार करती थी और उसकी अच्छी तरह से सेवकाई करती थी, लेकिन वो सिर्फ उसके मन में 20년 만에 शिकायत और तकरार से भरा हुआ 처음으로 था। 정말 그 어머니의 사랑을 마음에서 느끼기 시작했어요. लेकिन 20 साल में पहली बार अपने माँ के प्रति वो मन को उसके महसूस कर सके थे। 그날 현정이는 사모님과 대화를 나누면서 और उस वक्त हियनजंग जब पास्टर की पत्नी के साथ बातचीत कर रही थी, 그날 처음으로 마음이 이렇게 바뀌어지기 시작했습니다. और पहली बार उसका मन बदला 자기 중심적인 마음에서 이제 어머니 편으로 마음이 건너간 것입니다.
और अपने आत्मा केंद्र से घूम के वे अपने माँ के 사람이 ऊपर केंद्र 이렇게 करने 마음을 लगे। 바꾼다는 거 굉장히 중요한 것이. और बहुत ही महत्वपूर्ण है हर एक व्यक्ति को अपने मन को इस तरह से बदलने के 마음을 लिए। 바꿔서 보니까 모든 게 जब 달라져 आपके मन को 버렸어요. आप बदल के और चीजों को आप देखते हैं, सारी चीजें अलग दिखाई 며칠 देती है। 후에 이제 그 생일이었는데 이 학생의 और कुछ दिनों के बाद उसका जन्मदिन था। 이제 원래 휴대폰을 쓰지 않고 있다가 그런 생일 때 이제 그 선교사님이 선물로 이제 한국에 통화할 수 있도록 이렇게 전화기를 이렇게 연결해 주는 그런 게 있었다. लेकिन उसके जन्मदिन पे आम तौर पे मिशनरी जो उनको फोन नहीं देते, लेकिन उस दिन जो है मिशनरी उनको फोन दिया था कि वो अपनी 엄마하고 माँ 이제 से बात 통화를 करे 했습니다. कोरिया में। 처음으로 엄마에게 마음을 이야기했어요. और पहली बार उसने अपने मन को बांटा अपने माँ के साथ में। 통화하면서 엄마 하고 이제 이야기를 못 하고 이제 엄마를 계속 불렀죠. पहले तो कहने लगे माँ माँ, और वो हिचकिचा रहे थे बात करने के लिए। 현정아 왜 그래 이야기해봐. 형정 क्या प्रॉब्लम, समस्या क्या है, मुझे 엄마 बताओ। 고마워요. हाँ माँ 엄마 धन्यवाद। 사랑해요. ए माँ मैं तेरे से 저를 प्यार करती 낳아줘서 हूँ 감사해요. और बहुत धन्यवाद तो जो 그 आपने 이야기를 मुझे जन्म दिया है। 하는데 어머니도 막 울기 시작했어요. और जब माँ ने ऐसी बातें सुनी वो रोने लगी, 이 학생도 함께 울었습니다. और वो भी अपनी माँ के साथ में वो रोने लगी। 처음으로 그렇게 엄마와 마음으로 정말 흐르기 시작했어요. पहली बार उसका मन उसके माँ के साथ बहा। 해외 봉사 마치고 이제 한국에 돌아왔을 때 어머니와 함께 제가 사역하는 교회에 이렇게 그 모녀가 같이 왔습니다. और उसका जो स्वयं सेवक का समय जब खत्म हुआ, जो कोरिया में आई और अपने माँ के साथ वो चर्च में आई थी। 정말 이제 어머니와 그 딸 사이에 그들은 서로 이제 사랑이 흐르고 마음이 흐르기 시작했습니다. और मैं देख सकता था कि वो प्रेम था और उनका मन एक दूसरे में बह रहा था। 어머니께서 변한 딸의 그 모습을 보면 너무 기뻐했고 저희들에게 너무너무 감사하다는 말씀을 하셨습니다. और उसके माँ ने हमसे कहा वो बहुत धन्यवादी थे हमारे प्रति कि उसका बेटी को बदलते हुए 여러분 देखकर। 정말 우리는 많은 젊은 대학생들이 어둠 속에 있고 원망 속에 있고 세상을 비관하다가 그들이 마음이 이제 서로 흐르고 연결되면서 변하는 것을 해마다 보고 있습니다. हर साल हम देखते हैं युवाओं को, विद्यार्थियों के इस दुनिया में, अंधकार की दुनिया में घूमते हुए, भटकते हुए, लेकिन बाद में तकरार शिकायत से भरते हुए, लेकिन 앞으로도 बाद में वो 계속해서 बदलते हुए हम देख 정말 सकते 이 हैं। 한국을 떠나서 그들이 어려운 나라 또 굉장히 덥고 습하고 몸에 맞지 않지만 그런 나라에 가서 어려움을 겪으면서 마음을 나누는 법들을 계속해서 배울 수 있도록 우리는 가르치려고 합니다. और हम लगातार विद्यार्थियों को सिखाते हैं, जैसे वे अपरिचित वातावरण में जाते हैं, जैसे वे अपरिचित जगह में जाते हैं, वहाँ पे वो सीखते हैं और अपने मन को वो बांटते हैं। 네, 그리고 이제 또 우리 설립자 목사님께서 합창단을 2000년도에 세우셨는데요. और फिर 2000 में हमारे जो संस्थापक ने कॉयर स्थापित किया था। 그 그라시아스 합창단을 만들었습니다. उन्होंने ग्राशियस कॉयर स्थापित किया 예, था। 우리 청소년들 젊은 청소년들의 마음에 그 과격한 마음을 잠재우는 데는 하나님의 말씀과 음악이 참 가장 좋다라는 걸 아시고 그렇게 음악을 들려주기 위해서 합창단을 설립했습니다. और वे जानते थे कि परमेश्वर का वचन और संगीत ही है ये जो आक्रामक युवा के मन को बसा 그래서 이제 सकता है। 그라시아스 합창단을 2000년도에 설립하고 이 합창단이 2014년 15년에는 유럽에 있는 합창 대회들을 이렇게 석권했습니다. और 2000 में वो कॉयर को स्थापित करने के बाद 2014 में यूरोप में इस कॉयर ने कंपटीशन किया तो उनको बहुत ही भव्य पुरस्कार मिला था। 2014년에 이제 이태리 합창제, 스위스 합창제, 2015년에는 독일의 마르크 도버도르프 합창제에서 최고상을 받았죠. और फिर 2014 में इटली और स्विट्जरलैंड के जो कॉयर प्रतियोगिता में जीते और 2015 के जर्मनी के मार्टोवर्दर उन लोगों ने भव्य पुरस्कार जीता। 명실공히 이제 세계 최고의 합창단이 되었습니다. और अभी वो विश्व के बहुत ही 그래서 उत्तम कॉयर 지금은 है। 정말 그 해마다 미국에서 매년 크리스마스 칸타타로 인해서 미국 전 도시를 투어하면서 많은 미국 시민들의 사랑을 받고 있습니다. और अभी अमेरिकन से बहुत उनको प्यार मिलता है क्योंकि हर साल वे अमेरिका में क्रिसमस कंटाटा के लिए पूरे 합창단은 이제 그 그라시아스 음악 학교를 이렇게 세웠는데 और ग्राशियस कॉयर ने उनके म्यूजिक स्कूल्स को भी स्थापित किया है। 전 세계 지금 14개의 나라의 학교를 세웠습니다. और पूरे दुनिया में 14 स्कूल उन्होंने स्थापित किए हैं। 앞으로 총 100개의 나라의 음악 학교를 세우는 것이 꿈이라고 합니다. और उनका लक्ष्य है पूरे दुनिया में 100 स्कूल्स बांधने के लिए। 예, 학생들의 이제 그 현지 학생들에게 이제 음악을 가르치고 악기를 가르치면서 마음의 세계를 또 이끌어 주는 일을 하고 있습니다. और वे वो काम करते हैं, उनको संगीत सिखाना और साधन सिखाना, उनके मनों को भी मार्गदर्शन करने का काम करते हैं। 그래서 이 음악 학교를 통해서 그 학생들이
정말 이렇게 밝아지고 또 굉장히 변화를 받고 있는데요. और म्यूजिक स्कूल के जरिए बहुत सारे स्थानीय लोग वो बहुत बदलते हैं और बहुत ही उज्ज्वलित 특히 होते हैं। 이제 그 몇 년 전에 에스와티니의 음악학교 학생들이 이제 그곳에 봉사를 갔습니다. और ज़्यादा लंबे समय पर लेने तक कि एस्वातिनी के देश में जो संगीत स्कूल के जो विद्यार्थी वहाँ पर गए 어떤 थे 대학교에 이제 그 졸업식장에 이렇게 공연을 이제 하러 갔는데요. और वहाँ पे एक कॉलेज के ग्रेजुएशन के लिए वहाँ पर 원래는 गए थे 이제 그날 공연을 할 수 없는 상황이 됐었습니다. और असलियत में उस दिन वे वो प्रदर्शन नहीं कर पा सके थे। 근데 이제 그날 국왕님께서 좀 늦게 오시게 되면서 이 학생들이 국왕님 오실 때까지만 공연을 이렇게 하도록 허락이 돼서 이제 그들이 노래를 불렀습니다. लेकिन चूंकि राजा को देर हुई थी आने के लिए और राजा के इंतजार में वो विद्यार्थी जो है वे 예, वो 한 परफॉर्म कर 곡, रहे 두 थे 곡쯤 부르고 있을 때 और जब वो दूसरे गीत वो गा रहे 국왕님이 들어오셨습니다. थे तभी वो राजा वहाँ पर आए 근데 이제 노래를 부르는데 국왕님 들어보시니까 그 에스와티니 노래를 너무 현지어로 잘 부르는 겁니다. और जब वो गीत गा रहे थे एस्वातिनी के जो स्थानीय भाषा में और वो राजा उनको देखकर बहुत ज्यादा खुश हुआ 그러면서 이제 국왕님 마음에 굉장히 이렇게 기쁨이 됐습니다. और राजा के मन में बहुत बड़ा 이제 आनंद 행사가 हुआ 마쳐지고 국왕님께서 그 아까 노래했던 한국에서 온 학생들 그들을 좀 불러서 데리고 오라고 이제 이야기를 했습니다. और उस समारोह खत्म होने के बाद राजा ने उन विद्यार्थियों को अपने पास बुलाया जो कोरिया से आए थे वहां पर 국왕님께서 प्रदर्शन करने के 굉장히 लिए 기쁨으로 우리 학생들을 이렇게 맞이하시고 이제 대화를 나누는데 और उन विद्यार्थियों को बहुत ही खुशी से वो आनंद से मिले 학생들이 이 에스와티니에 우리 해외 봉사를 왔습니다. और उन्होंने कहा कि हम एस्वातिनी यहाँ पर आए एक स्वयं सेवक के 저희들은 तौर 음악학교 학생들이고요. पर हम म्यूजिक स्कूल के 이제 विद्यार्थी 며칠 हैं 후에 우리 음악학교와 또 청소년 단체를 설립하신 목사님께서 이 에스와티니 방문을 하십니다. और अभी से कुछ दिन के बाद हमारे संस्थापक और दूसरे लोग भी एस्वातिनी आने वाले हैं 그러면서 이제 우리 IYF 청소년단체 설립하신 바옥수 목사님과 이 국왕님이 이제 만남을 가질 수가 있게 और 됐습니다. वैसे ही एस्वातिनी के राजा और हमारे जो संस्थापक पास्टर ऑक्सुपॉक की मुलाकात हुई 그러면서 국왕님께 이제 목사님이 그 하나님의 말씀을 전하시고 복음을 전하게 되셨고 और पास्टर ने राजा को सुसमाचार और परमेश्वर के वचन को बताया 국왕께서 정말 그 말씀을 너무 뜨겁게 그 마음으로 받으시면서 그때부터 목사님과 계속해서 말씀의 교류를 갖고 계십니다. और राजा ने ये परमेश्वर के वचन को अपने मन में बहुत गहराई से स्वीकारा और ये जो बातचीत लगातार वो करने लगे 그 국왕 왕실 기도회에도 초청을 목사님께서 받으셔서 그곳에 가서 전국에 생중계가 되는 그런 방송을 통해서 복음을 전하시고 하나님의 말씀을 해마다 증거해 오셨습니다. और पास्टर ऑक्सुपार्क को राजा के प्रार्थना के समारोह में बुलाया था जो पूरे राष्ट्र में वो बताया गया था 그리고 그 에스와티니에도 이제 음악학교가 세워졌고요. और एस्वातिनी में म्यूजिक स्कूल उन्होंने 또 स्थापित किया 국왕님께서 땅도 주시고요. और राजा ने वो जमीन दी 네, 그러면서 이제 그곳에 우리가 좋은 센터를 지어서 청소년들을 위해서 일을 하려고 합니다. और हमने बहुत अच्छा सेंटर बांधा है वहाँ पे युवा के लिए काम करने के लिए हम लोग योजना 네, कर 전 세계 रहे 이렇게 हैं 음악학교들이 서가면서 많은 젊은이들이 음악 안으로 들어와서 그들이 또 마음의 세계가 어떤 것이냐 하나하나 배우고 और 있습니다. बहुत सारे जितना ज्यादा ये युवा जो है ये संगीत की दुनिया में आते मन की दुनिया के बारे में वो जान 네, सीखते 도미니카 हैं 공화국에도 음악학교가 있는데요. और डोमिनिक ऑफ रिपब्लिक में वहाँ पर भी एक म्यूजिक स्कूल है 이제 그곳에 음악학교 세워진 지가 이제 5년이 지났습니다. और 5 साल हो गए उस स्कूल को स्थापित 이제 करके 그 정부에서 교육부에서 인정을 해서 정식으로 이제 고등학교 이 인가를 받았습니다. और वहाँ के जो शिक्षा बोर्ड ने वहाँ के 그리고 उत्तम 많은 정부 स्कूल करके 행사에 बताया गया 초대를 받아서 가서 공연을 하고 있습니다. और उन्होंने बहुत सारे उनको न्योता मिली है और प्रतियोगिता करने के लिए बहुत 최근에는 बड़े-बड़े 이제 राष्ट्रीय 코로나 바이러스 कार्यक्रम में 때문에 전 세계가 이제 그 활동이 자유롭지 못한 이 시기죠. और हाल ही में कोविड-19 की वजह से पूरी दुनिया जो है इस महामारी से हिल गए थे 예, 이 시기에 그 음악학교에서 이제 온라인으로 계속해서 그 위로 공연들을 계속해서 내보내고 있습니다. और इसके वजह से ये म्यूजिक स्कूल ने सोचा कि ऑनलाइन जो है सांस्कृतिक संगीत कार्यक्रम रखे 도미니카 공화국의 음악학교 교사들과 음악학교 학생들입니다. और म्यूजिक स्कूल में जो है शिक्षक और जो विद्यार्थी कैसे 예, 많은 वो 학생들이 또 많은 젊은이들이 많은 분들이 저 음악을 이제 인터넷을 통해 들으면서 그들이 굉장히 이렇게 행복해하고 위로와 소망을 받고 있습니다. और बहुत सारे युवा और बहुत सारे विद्यार्थी जो जैसे ये सांस्कृतिक संगीत कार्यक्रम देखते हैं बहुत सारे उनके मन में आशा आता है 음악학교뿐만 아니고 저희들은 또 이렇게
그 한국의 여러 나라의 여러 도시에 대안학교를 이렇게 설립했습니다. और सिर्फ म्यूजिक स्कूल ने बहुत सारे ऐसे विकल्प स्कूल जो है हमने कोरिया में 사실 स्थापित किए हैं 한국에 이제 학교를 다니는 많은 청소년들이 지금은 굉장히 문제가 और 많습니다. असलियत में जो युवा जो स्कूल में जा रहे हैं अभी बहुत सारे समस्या में घिरे 어떻게 हुए 보면 हैं 학교 교육이 굉장히 많이 무너졌습니다. और दूसरे भाग में देखेंगे कि जो शिक्षा प्रणाली गिर चुका है 정말 이제 대안이 필요할 अभी 때가 वो 온 겁니다. वो भी ये मौका है कि वैकल्पिक विकल्प हम करें 그래서 저희 선교회에서 이제 큰 대도시마다 이제 학교를 이렇게 세웠습니다. और हर एक बड़े शहर में हमारे संस्था ने ऐसे 그래서 이 विकल्प 학교를 स्कूल 이제 세워서 स्थापित किए 학생들의 마음의 인성을 끌어올리고 있는데요. और स्कूल में हम क्या करें कि उनके चरित्र को हम बनाते हैं 이제 이 여러 대도시에 있는 이 학교들 중에 이제 저렇게 문화 공연 또 아카펠라 다양한 이제 그 문화 활동들을 학생들이 하고요. और ये जो विद्यार्थी अलग अलग जो विविध प्रकार के सांस्कृतिक कार्यक्रम करते हैं और विविध 네, 그리고 또 이제 अकापेला 뭐 और 학과 डांस करते 공부도 हैं 하고요. और जरूर वे अपने एकेडमिक पढ़ाई भी 동아리 करते हैं 활동. और संघ की 또 गतिविधियों 해외에 भी 가서 이제 그 문화 공연을 통해서 해외 많은 월드 캠프 때 학생들이 공연을 통해서 또 이제 봉사를 하고 있습니다. और उनके सांस्कृतिक प्रतियोगिता के जरिए वे जो विदेश में भी वो वॉलंटियर 이제 काम 그 करते हैं 링컨 학교 출신 학생들 중에서 많은 학생들이 변화를 받았는데요. और जो लिंकन स्कूल से जो विद्यार्थी ने ग्रेजुएट किए उन्होंने बहुत बदलाव 예, उनके अंदर आया 오래전에 है 이제 대구 링컨 학교를 졸업한 학생이 और 하나 एक 있었어요. विद्यार्थी जो है तेगु लिंकन स्कूल से उसका ग्रेजुएशन हुआ था 그 학생이 이제 그 링컨 학교에 지나가기 전에 중학교 때 이렇게 그 싸움을 많이 해서 और ये विकल्प स्कूल में आने के पहले वो एक ऐसा व्यक्ति था सिर्फ लड़ाई करता था 지금 이제 और ये 고등학교 उसका 1학년 चित्र है जो 사진이네요. पहला साल के हाई स्कूल में था 그 और फिर 학생이 वो 이제 लिंकन 링컨 स्कूल में 학교에 वो 들어왔습니다. शामिल हुआ 저 학생은 그 싸움을 많이 해서 이제 그 보호 관찰을 받고 वो 있는 इतना 학생이었어요. लड़ा कि आखिर में उसको परख में उसको रखा गया था 그래서 링컨 학교에 와서도 이제 학교의 선생님들이 한 달에 한 번씩 그 보호 관찰하는 기관에 이 학생을 정기적으로 데려가서 또 이렇게 상담을 해야만 했습니다. और क्योंकि वो लिंकन स्कूल में होते हुए भी वो परख में था इसलिए वहाँ के टीचर्स को एक बार उसको संगति करने के लिए उसको बाहर एक महीने में 근데 이제 लेकर जाना चाहिए था 그 직원분들이 이 학생이 매달 올 때마다 달라지는 모습을 보았습니다. और वहाँ के कर्मचारी जो प्रोबेशन सेंटर के उन्होंने देखा कि हर समय जब भी ये विद्यार्थी आए बहुत बदला हुआ 그러면서 हमेशा 이제 굉장히 दिखता है 신기해하는 겁니다. और वे बहुत ज्यादा अद्भुत हुए 네가 어디 학교에 있길래 이렇게 달라지느냐? ये क्या बात है कि तुम बहुत जल्दी से बदल 제가 रहे 이제 대안학교에 있습니다. कौन से स्कूल में तुम हो कि 네, 우리 इतने 한번 가보고 जल्दी 싶다. बदल रहे हो तुम हाँ मैं एक विकल्प 그 स्कूल में 이제 हूँ हाँ 그 तुम्हें 기관에 पता है 있는 कि मैं उस 직원분들이 जगह में जाना 학교에 चाहता 이렇게 हूँ 방문까지 하게 됐습니다. और वो जो परख के जो स्टाफ मेंबर जो है वो हमारे स्कूल में 학생은 मिलने 이제 के लिए 자기 आए 주먹을 믿었고 자기 힘을 믿었고 자기를 절제하지 못하니까 이제 자주 싸움을 했었는데 क्योंकि ये जो विद्यार्थी हमेशा आत्मसंयम में कमी घटी था इसलिए हमेशा अपने मुट्ठी के ऊपर अपने ताकत पे 이곳에서 वो 이제 भरोसा 링컨 करने 학교 का 3년 교육을 받으면서 लेकिन 3 साल के लिए जब उसने उसने ऐसे ट्रेनिंग ली 이제 어떤 자기 힘을 믿던 곳에서 이제는 하나님을 의지하게 되고 वो अपने आप से खुद से आत्मविश्वास को छोड़कर वो 정말 परमेश्वर के ऊपर 다른 भरोसा करने 마음의 लगा 세계를 가진 많은 친구들과 함께 어울리면서 그 마음이 굉장히 변화가 오고 굉장히 부드러운 학생으로 변했습니다. बदलाव किया उसके इर्द गिर्द के लोगों के बीच में तो उसका मन बहुत ही नम्र हुआ और फिर सही हुआ 그래서 이제 이곳에 있다가 졸업을 하고 이제 그라시아스 합창단에 지원을 했습니다. और ग्रेजुएशन होने के बाद उसने ग्राशिया स्क्वायर में जाने के लिए 예, उसने 그리고 얼마 अप्लाई किया 전에 이제 바리톤 그 독창회를 학생이 열었습니다. और ज्यादा समय नहीं था लेकिन उसने अकेले 저 संगीत कार्यक्रम उसने 독창회하는 किया 저 솔로 독창하는 바리톤 김진영이 과거에 이런 학생이었다는 걸 아는 사람 아무도 없죠. और मैं मुझे यकीन है कोई भी बैरिटोन किमजिन के अतीत को कोई जानता 정말 नहीं है 이렇게 이야기를 들으면 너무너무 우리가 अगर 감격스럽습니다. आप उसके अतीत को सुनोगे तो उसका कहानी सचमुच में दिल 정말 छूने वाली कहानी 많은 है 청소년들이 이렇게 변화가 되고 마음이 달라지고 하는 학생 너무너무 많습니다. बहुत सारे युवा वो बदल रहे उनके मन भी बदल रहे हैं 그건 자기의 노력이나 자기 수고로 된 게 और 아니고 उनके खुद के काम और उनके ईमानदारी से नहीं 예, है 정말 वैसे 마음이 이렇게 하나님과 연결되면서 और जैसे उनका मन परमेश्वर के मन से जुड़ा है 말씀과 연결되면서 परमेश्वर के मन से 예, परमेश्वर 그들의 के वचन 마음 से जुड़ा 안에 새 है 마음이 만들어졌습니다. और उनके बीच में एक नया मन तैयार होता है 이제 제가 있는 이 대구에서 한 30분 정도 가면 성주라는 곳이 있습니다. जहाँ पे मैं तेगु में रहता हूँ वहाँ से 30 मिनट की दूरी पे संगजू नाम का एक जगह है 예, 그 성주에는 이제 그 참회 단지가 있는데요. और वहाँ पे कोरियन
तरबूज की 많은 खेती है वहाँ 농가들이 पर 참외 농사를 짓습니다. और बहुत सारे जो किसान जो है कोरियन तरबूज की वो खेती 농사 वहाँ 짓는 करते 그 हैं 농가의 그 중에서 손임모라고 하는 아주 유명한 분이 있습니다. और जितने भी किसान में वहाँ पे एक किसान है 손임모. सोन इनमो 예. 이분은 2012년도에는 그 참외 그 최고의 1등 참외의 상을 받았습니다. और ये किसान ने सबसे भव्य पुरस्कार जो इस 이분이 खेती के लिए 이제 उसको 이 पाया 참외 농사를 잘 지을 수 있었던 여러 가지 계기가 있는데 और वो एक वजह है कि क्यों वो उत्तम बन चुका है 원래 이분은 그 이렇게 술주정뱅이였습니다. और असलियत में वो एक शराबी था 젊어서부터 술을 마시고 도박을 하고 और उसने जवानी से उसने शराब पिया और 그러다가 이제 그 아버지께서 그 이제 암에 걸리셔서 굉장히 유독했는데 उसने जवानी से शराब पिया और जुआ भी खेला 그 아버지는 이제 그 저희 교회를 나오시는 그런 이제 기독교인이셨습니다. और कैंसर की वजह से उनके पिताजी बहुत ही गंभीर 오늘 स्थिति में 아버지가 암 थे 투병 중인데 3일 금식을 하셨답니다. और हालांकि उनके पिताजी कैंसर में जूझ रहे थे लेकिन 3 दिन के लिए उन्होंने उपास 그 प्रार्थना 이 किया 아들이 이제 그 보니까 아버지가 이게 암이신데 왜 금식을 하시지 하고 이제 어머니께 이제 들어보니까 और पिता ने माँ को पूछा क्यों मेरे पिताजी उनको कैंसर है लेकिन वे उपास क्यों कर रहे हैं 이모야 그 저 죽은 사람 소원도 들어준다는데 산 사람 소원 왜 못 और तुम्हें पता है 들어주겠니? इनमो एक ऐसा कहावत है कि मृत्यु के लिए भी उनके 너도 तमन्ना पूरा होता है 아버지께서 लेकिन जीवित व्यक्ति को क्यों नहीं हो 네가 सकता है? 예수님을 믿게 해달라고 하나님께 지금 금식하며 기도하고 और 계시는 तुम्हारे 거야. पिता उपास प्रार्थना कर रहे हैं परमेश्वर के तो ताकि तुम मसीह पे विश्वास 정말 करो 그 아들의 마음이 충격이 됐습니다. और उसका बेटा बहुत ही शौक हुआ 예수님을 믿는 게 뭐길래 아버지께서 저렇게 암으로 다 죽어가시면서도 나를 위해 금식한단 말인가? और इसका अर्थ क्या है कि यीशु पे विश्वास करना कि मेरे पिता अपना जान की जोखिम लगा के मेरे लिए उपास प्रार्थना कर रहे हैं 그래서 그 아버지의 간절한 마음을 뿌리치지 못하고 결국 이제 교회에 나가서 말씀을 듣고 예수님을 마음에 이제 믿게 되신 겁니다. और वो देख नहीं सका था उसका मरे हुए पिताजी का मन को देखकर और वो ऐसा करके वो चर्च में आया यीशु के पास आने के लिए 이제 예수님 안에 있으면서 교회 안에서 말씀을 이분이 들으시면서 और जैसे वो चर्च में आए और परमेश्वर के वचन को चर्च में सुना 농사도 이제 이렇게 그 성경에 있는 지혜를 얻으면서 농사를 지으신 거예요. और उसने अपनी खेती जो है बाइबल में जो लिखा हुआ बुद्धि से 예, 이제 उसने वो 성경에도 खेती की 보면은 이제 강한 예수님과 약한 우리 인간이 서로 이렇게 접붙임이 됐을 때 예수 그리스도로 살아가는 그 말씀들이 로마서에 있죠. और रोमियो में ऐसा शब्द है कि मजबूत यीशु मसीह और कमजोर मनुष्य जो है जब कमजोर मनुष्य मजबूत यीशु में जुड़ता है तो 그래서 हम भी 이제 मजबूत 어느 बनते हैं 날 이렇게 호박 뿌리에다가 그 참외를 이렇게 접붙이는 그 이제 농사법을 개발했어요. और उसने ऐसा किया कि एक ऐसा मार्ग निकाला कि जो तरबूज को जो है कद्दू के जड़ में उसने अपने 예, आप को 이건 जोड़ 이제 दिया 그 참외인데요. और ये कोरियन 예, 참외를 तरबूज 이제 है 이렇게 잘라서 उसने काट दिया उसको 예, 그다음에 이제 그 호박에다가 접을 붙입니다. और उसको जोड़ रहे हैं कि कद्दू के जड़ से वो 오른쪽에 जोड़ 있는 रहे हैं 호박 뿌리에다가 और दाएं और आप देख सकते हो कि वो 접붙입니다. कद्दू का जड़ है और उसको उसमें जोड़ रहे हैं 집게로 이렇게 딱 집어넣죠. और वो उस छुटकी को इस्तेमाल करे उसको सही तरह से 이거 पकड़ने के लिए 호박은 굉장히 그 추위에도 강하고요, 병충해도 이제 강한 그 식물입니다. और जो कद्दू जो है वो इस ठंड के मौसम में वो सहन नहीं कर सकते और बहुत सारे कीड़े भी आते हैं उसमें 그냥 참외만으로 농사를 지면 그냥 한 해 두 해 하면 이제 더 이상 농사가 안 됩니다. और सिर्फ अगर आप तरबूज को आप खेती करते हो तो 그러나 सिर्फ 이제 एक या 그 दो बार उसका 호박 फल आता है 뿌리를 이게 해서 접을 붙이면 호박의 그 강한 성질이 이 참외를 계속해서 맛있는 참외를 열매를 맺도록 이렇게 만들어 줍니다. और जब आप तरबूज को कद्दू के जड़ में आप जोड़ते हो तो कद्दू की पौष्टिकता उस तरबूज में आती है 네, 마치 이제 그 손임모 그 형제님의 그 장로님의 마음 안에 정말 예수 그리스도와 연결되면서 그 삶이 바뀌고 그 마음이 바뀌어진 것처럼 वैसे ही जब सोनिन मो जब उसका मन यीशु के साथ जुड़ा तभी उसका जीवन बदल गया 예, 농사도 이제 그렇게 접을 붙여서 이렇게 새로운 농사법으로 아주 그 맛있고 질 좋은 참외들을 잘 만들어내기 시작했습니다. और उसी तरीके से उसने खेती की और बहुत ही स्वादिष्ट एक मजबूत 예, तरबूज को 그래서 उसने 이제 그 참외 पैदा 이제 किया। 최고상도 और 받았고 उन्हें वो अवार्ड मिला कि उत्तम तरबूज की खेती करने 예, का 그러면서 अवार्ड मिला 그 이제 성주의 그 아주 유명한 그 이제 참외 농부가 और 됐습니다. संजू के शहर में बहुत ही मशहूर
तरबूज का वो 그 किसान बना 사람들에게 이제 참외에 대해서 가르치기도 और फिर 하고 लोगों को भी सिखाने भी लगा कि कैसे हम तरबूज की हम खेती कर 원래 सकेंगे। 이제 그 참외의 좋은 기술을 사람들은 이게 다른 사람에게 알려주지 않으려고 합니다. और असलियत में जब लोगों के पास ऐसे कौशल है तो वे दूसरे किसान के साथ वो 근데 बांटना 이제 우리 चाहते नहीं है। 성인모 장로님을 인도해 주신 우리 박옥수 목사님께서 정말 사람들에게 농사 이전에 복음을 전하고 또 사람들에게 좋은 기술들을 많이 가르쳐 주라고 말씀을 하셨습니다. लेकिन हमारे संस्थापक पास्टर ऑक्सुपाक उन्होंने सोनिन में तो कहा था कि आप जाओ इनको सिखाने के पहले लोगों को सिखाने के पहले उनको आप परमेश्वर का वचन को आप बताओ। 어느 날 이제 저분의 마음속에 참외는 두 번째고 복음이 첫 번째야. और उनके मन में उनको पता चला कि सुसमाचार पहले है और फिर वो तरबूज की खेती वो 예, दूसरी है। 그러면서 이제 그 많은 사람들을 모아서 그 참외 농사를 가르치면서 그분들에게 한 분 한 분에게 복음의 말씀을 전하셨어요. और उन्होंने बहुत सारे लोगों को इकट्ठा किया और फिर तरबूज को कैसे खेती करे इसके बारे में सिखाया और सुसमाचार भी प्रचार किए। 예, 뭐 처음에는 잘 받아들이지 않았지만 और जरूर शुरुआत में कुछ लोगों ने ज्यादा लोगों ने 마음만은 स्वीकारा नहीं, 굉장히 행복했답니다. लेकिन उसका मन बहुत ज्यादा खुश था। 계속해서 말씀을 전하면서 लेकिन जैसे लगा तो वो प्रचार करने लगा 이제 참외 농사의 기술만 전수하는 게 아니고 예수 그리스도의 이 생명의 말씀을 전수하는 일들을 하게 된 것입니다. सिर्फ तरबूज की खेती में विकसित हो रहा था ऐसा नहीं है, लेकिन परमेश्वर के वचन को भी वो लगातार प्रचार कर रहा था। 정말 그 예수 그리스도 뿌리 대신 예수 그리스도에 연결이 돼서 और सचमुच में जब यीशु मसीह से जुड़ा था, जो यीशु मसीह जड़ था, 참외 농사의 1등인인 그 손인모 그분이 이제 예수님과 연결돼서 정말 달라진 것처럼 और जैसे सुनिनमो यीशु मसीह से जुड़ा था और वो उत्तम बन गया, 정말 우리 신앙 자체가 이제 예수 그리스도와 내 마음이 연결됐을 때 हमारे आत्मिक जीवन में जब हम यीशु से जुड़ते हैं 예수님의 지혜가 내 지혜가 되고 और यीशु की बुद्धि मेरी खुद की बुद्धि बनती 내 है 능력이 내 능력이 되는 것입니다. और यीशु मसीह की योग्यता मेरी 그래서 신앙은 योग्यता बनती 이렇게 है। 연결되었을 때 그리고 서로 흐르고 또 연락하고 상합할 때 우리가 자라나는 것이죠. और आत्मिक जीवन ये है कि जब हम एक दूसरे से जुड़ते हैं और एक दूसरे से बढ़ते हैं। 우리 이제 또 교회 안에 그 오랫동안 그 알코올 중독으로 고생하는 분이 있었어요. और एक व्यक्ति थे हमारे चर्च में जो शराब के लत से वो बहुत 예, 그분은 तकलीफ में थे 20년이 넘게 결혼하고 나서 이제 계속해서 술을 마셨습니다. और उनकी शादी होने के बाद 20 साल के लिए वो शराबी थे 이름이 심홍섭이라는 분. और उनका नाम था शिमहोनसक। 예, 이분은 이제 결혼하고 20여 년 동안 계속 술을 마시니까 아내가 너무너무 힘들어했습니다. और वे 20 साल से भी ज्यादा वो पी रहे शराब पी रहे थे, उनकी पत्नी बहुत तकलीफ में थी। 그 한국에는 소주라는 술이 있는데 और कोरिया में एक शराब है जिसका नाम है सोजू, 알코올 농도가 20도가 넘죠. वो 20% उसका 하루에 वो 10병씩 शराब है 마셨습니다. और वो 10 बोतल एक दिन में 어느 वो शराब पिया 날 करते 이제 이 थे। 부인께서 너무너무 고통스러웠습니다. और एक दिन उनकी पत्नी बहुत ज्यादा सताई गई थी। वो 남편이 결혼하고 이렇게 맨정신으로 같이 대화해 본 적이 한 3번 정도, 3일 정도 됐다고 하죠. और उन्होंने कहा कि इससे शादी होने के बाद सिर्फ 3 दिन अच्छी तरह से उनके साथ बात की उन्हें। 그분들은 이제 합천이라는 시골에 살았는데요. वो उस एक गांव के इलाके में रहते 우연히 उसका नाम है 그곳에 이제 합천। 박옥수 목사님께서 오셨습니다. और संयोग से पास्टर ऑक्सुपार्क उस जगह में गए थे 목사님, 제 남편 좀 어떻게 해주세요. और उनके पत्नी ने कहा कि पास्टर कृपया करके मेरे पति के लिए कुछ करो। 20년 넘게 술만 마시고 있습니다. सिर्फ 20 साल के लिए शराब पी रहे सिर्फ। 목사님께서 그 남편을 그 다음 날 새벽에 만났습니다. और अगले दिन सुबह पास्टर इस भाई को 그리고 मिले 이제 다른 이야기 하지 않고 히브리 10장 14절을 펴서 말씀을 이야기했어요. और उन्होंने कुछ नहीं कहा, सिर्फ इब्रानियों का 10 अध्याय का 14 वचन खोला। 그에게 뭐 술을 끊으라고 말씀하신 게 아니고 उन्होंने ये नहीं कहा कि तुम 뭐 정신을 차려라 그렇게 하신 게 शराब 아니고 पीना बंद करो या कि अपने होशों 예, 정말 हवस में आओ। 성경 말씀 속에 있는 하나님의 마음을 전달해 줬어요. सिर्फ परमेश्वर के वचन को बताया जो बाइबल में लिखा था। 예, 한 제물로 거룩하게 된 자들을 영원히 온전케 하셨느니라. ऐसा लिखा है क्योंकि उसने एक ही चढ़ावे के द्वारा उन्हें जो पवित्र किए जाते सर्वदा के लिए सिद्ध कर दिया। 그 말씀을 펴놓고 성경은 뭐라고 했습니까라고 And he 질문하셨어요. opened और उन्होंने वचन को खोल के पूछा बाइबल क्या कहता है। 예, 운전하다 했습니다. हाँ मैं सिद्ध 당신 हूँ। 운전합니까? क्या तुम सिद्ध हो? 저는 운전하지 않습니다. मैं नहीं। 예, 그는 자신을 볼 때 지금 20년이 넘게 술을 마셨기 때문에 क्यों? जब अपने आप को देखता वो शराबी था 20 साल के लिए, 결코 운전하다 할 수 없습니다. इसलिए वो नहीं कह सका 근데 था कि 그건 वो 이제 सिद्ध है। 인간의 생각이고 लेकिन वो मनुष्य का 이제 सोच है। 목사님은 계속해서 그분에게 하나님의 마음과 연결시키는 싸움을 싸웠습니다. लेकिन पास्टर लगातार उससे लड़ाई किया ताकि उसका मन परमेश्वर के साथ जोड़े रहे।
5분 동안 계속 그 말씀을 펴놓고 이제 밀고 당기고 했습니다. और 15 मिनट के लिए वो इस शब्द से एक दूसरे से वाद विवाद करने लगे 이분은 저는 운전하지 않습니다. और ये व्यक्ति कहने लगा कि मैं सिद्ध नहीं हूँ 다시 읽어보십시오. ठीक है फिर बाइबल फिर से एक 성경 बार 뭐라 time. 했습니까? What the- बाइबल क्या कहता है 운전하다 했죠. वो कहता है कि मैं सिद्ध हूँ 씨는요? और तुम्हारे बारे में क्या 저는 운전하지 않죠. लेकिन मैं सिद्ध नहीं हूँ 15분쯤 됐을 때 और 15 मिनट के बाद 그러면 목사님 말씀이 운전하다면 저도 운전합니다. वो भाई ने कहा कि पास्टर अगर वचन कहते हैं कि मैं सिद्ध हो तो मैं सिद्ध हूँ 그러니까 처음으로 하나님의 마음과 마음이 하나가 됐습니다. और पहली बार ये भाई का मन परमेश्वर के 그러니까 साथ 처음으로 एक हुआ 말씀과 마음이 딱 하나로 접붙임이 됐습니다. और पहली बार उसका मन जो है वचन के साथ जुड़ गया 참 놀라운 일이 벌어졌는데 And then- और फिर अद्भुत चीजें 그 हुई 다음 날 그분은 술이 생각나지 않았어요. और अगले दिन उसने कभी उस शराब के बारे में सोचा 그는 भी 그 नहीं 말씀 하나를 받아들였는데 सिर्फ उसने एक वो शब्द को 놀랍게도 그 स्वीकारा, 마음 안에 하나님이 역사하기 시작했어요. But लेकिन अद्भुत रूप से परमेश्वर उसके मन में काम करने लगा 그가 술에서 벗어났고 वो शराब से वो आजादी पाया 지금은 उसने 이제 복음을 전하는 전도자가 됐습니다. और अभी वो सुसमाचार का कार्य करते हैं 그 아내 되는 사모님이 너무너무 행복해하십니다. और उनकी पत्नी बहुत ज्यादा खुश है 예, 하나님의 말씀과 연결됐을 때 जब आप परमेश्वर के वचन से जुड़े हो 정말 그 속에 놀라운 능력이 이제 나타났습니다. और अद्भुत ताकत अंदर 우리 선교회 उत्पन्न 안에 होता है। 많은 젊은이들이 정말 어두운 삶을 살다가 하나님의 마음과 연결되면서 그들이 달라졌습니다. और हमारे मिशन में बहुत सारे जवान जो है बहुत ही अंधकार का जीवन जीते लेकिन जुड़ने के बाद वो 지금 पूरी तरह से 이제 बदलते थे 뭐 스리랑카에 가 있는 그 젊은 선교사님이 있습니다. और श्रीलंका में अभी एक 예, जवान 그는 मिशनरी 이제 है 부산에서 이렇게 살았는데요. और पुसान शहर के है वे 게임을 아주 오랫동안 했습니다. बहुत लंबे समय के लिए वो किसी गेम्स में पड़े हुए थे 예, 그는 그 게임돌이라는 별명을 갖고 있었어요. Oh, और उनको नाम दिया गया था कि गेम बॉय 예, गेम का 그리고 लड़का है 이제 머리는 저렇게 빨갛게 물을 들이고 और आप देख सकते हैं उसके बाल लाल 예, है 그러면서 이제 대학교 올라가서 마음껏 죄를 짓고 살았습니다. और उसने जब कॉलेज में किया जो कुछ भी चाहता था बहुत सारे पाप किए उसने 육신이 원하는 대로 다 해봤습니다. जो कुछ भी उसका शरीर चाहता था सब कुछ उसने किया 정말 타락된 삶을 बहुत ही 살아봤습니다. भ्रष्ट जीवन उसने जिया 그리고 부모님 사이도 너무 좋지 않아서 그것 때문에도 많은 상처가 있었는데 और उसके माता पिता के बीच के बुरा रिश्ते की वजह से उसके मन में बहुत सारे घाव हुए 그가 대학 생활하면서 정말 삶의 회의를 और 느꼈을 जब 때 उसका कॉलेज का लाइफ में एक सीमा पे वो आया 예, 대학교 안에 있는 IYF 학생들을 만나면서 और उसके ही कॉलेज में उसको IYF विद्यार्थियों से 그러면서 मुलाकात 그가 हुई 와서 이제 말씀을 듣고 구원을 받고 또 훈련을 받았습니다. और वो चर्च में आए और वचन को सुना और उसका उद्धार पाया और वो बदल 이제 머리 गया 색깔이 उसके बाल का 바뀌어지고 कलर भी बदल गया 예, 그리고 이제 복음을 전하는 일꾼으로 이제 변해갔습니다. और वे अभी सुसमाचार के कार्य करते में 지금은 बदल गए 이제 스리랑카란 나라에서 힘있게 말씀을 외치고 있습니다. अभी वो मजबूती से सुसमाचार प्रचार कर रहे हैं श्रीलंका में 예, 회사에 가서 마인드 교육도 하고 대학교에 가서 마인드 강연도 하고 वे कंपनीज और यूनिवर्सिटीज में माइंड लेक्चर करते हैं 예, 그리고 정부 인사들과 만나서도 정말 이 우리 청소년 활동을 같이 의논하고 또 주도하고 있습니다. और बहुत सारे राजनीतिक लोगों से वो मिलते हैं ये माइंड लेक्चर करने के लिए 정말 많은 분야에서 이렇게 활동들을 힘있게 하고 있고요. And और बहुत सारे संस्था में मजबूती 또 से 이제 कार्य करते हैं IT에 가면 또 그 선교사들이 있습니다. और हेती में भी हमारे मिशनरी है 저는 1년에 IT를 한 두세 번씩 다녀오는데요. और 2 या 3 बार साल में मैं हेती में 저희 जाता हूँ 단체에 제가 중미 카리브해를 담당하고 있습니다. क्योंकि हमारे संस्था में मैं मध्य अमेरिका के इंचार्ज हूँ और कैरेबियन में भी 2월 말에도 IT에 다녀왔습니다. और इस फरवरी में मैं भी 네, हेती 우리 गया था 젊은 한국 선교사 2명 있습니다. और वहाँ पे 2 जवान कोरियन IT에는 मिशनरीज हैं 자주 이렇게 폭동이 일어납니다. और हेती में बहुत सारे दुष्टता है 네, 거기에 이제 많은 한국의 선교사님들이 있죠. और जरूर बहुत सारे कोरियन मिशनरीज भी है 저희가 파송한 선교사도 있고 ऐसे मिशनरी जो हमने भेजे हैं 그 외에 다른 교단의 선교사들도 있고 और दूसरे भी है जो अलग अलग संस्था से 또 है 다른 나라에서 온 선교사들도 있습니다. और पूरी दुनिया के ऐसे बहुत सारे वहाँ पे मिशनरीज 근데 है 이제 우리 교회에서 파견한 그 선교사들이 그 IT의 많은 시민들에게 굉장히 신뢰를 얻고 있습니다. लेकिन हमारे मिशनरीज को वहाँ के स्थानीय के लोगों से बहुत विश्वास मिलता है 작년에도 막 폭동이 일어났을 때 और पिछले साल बहुत बड़ा विरोध हुआ 예, था 그 대부분 선교사들이 다 본국으로 철수를 했습니다. और अधिकतर मिशनरीज ने 학교는 다 उस देश 문을 को छोड़कर 닫았고요. चले गए अपने स्कूल्स भी उन्होंने 근데 बंद 이제 कर दिए 우리 선교사님들이 그곳에서 이제 교회에서 학교를 열고 लेकिन हमारे मिशनरी ने चर्च में एक स्कूल को खोला
또 위험하지만 학생들을 모아서 말씀을 가르치고 아카데미를 해주고 댄스를 가르치고 태권도를 가르쳤어요. और हालांकि खतरनाक था, लेकिन विद्यार्थियों को इकट्ठा करके बहुत सारे एकेडमीज और फिर डांस और 이들은 taekwondo उन्होंने शुरू 어려움이 किया। 많은 IT 나라지만 어려울 때마다 IT를 떠나지 और 않았습니다. हालांकि हेती ऐसा देश है बहुत समस्या से है, लेकिन जब भी समस्या उभरी वो उसको बच के बाहर नहीं गए। 예, 많은 선교사들이 안전을 위해서 본국으로 돌아갈 때 이들은 그냥 그 IT에 남아 있었습니다. और बहुत सारे मिशनरी अपना वो देश छोड़कर चले गए, लेकिन ये लोग 이제 여러 사람들이 그 우리 선교사들을 주목하고 있습니다. और बहुत सारे लोगों ने हमारे मिशनरीज के ऊपर 정말 ध्यान 이렇게 दिया। 어려운데도 저들은 IT를 떠나지 않는구나. हालांकि हेती इतना कठिन है, लेकिन ये लोग क्यों नहीं छोड़ के जा रहे हैं? 어려울수록 더 복음을 전하고 있구나. और वे देख सके थे कि जितना ज्यादा कठिन है उतना वो सुसमाचार ज्यादा प्रचार कर रहे हैं। 그러면서 여러 사람들이 말하기를 और बहुत सारे लोगों ने कहा 선교사님들이 진짜 선교사입니다. कि मिशनरी सचमुच में आप सच्चे मिशनरी 당신들이 हो, 하나님 참된 종들입니다. आप सच्चे परमेश्वर के दास हो। 예, 그 이한솔 선교사 정말 나이가 젊지만 हालांकि मिशनरी हमसुल्ली बहुत ही जवान है, 그 학생 때 정말 많은 부분에 문제가 있었어요. He had और जब वो जवानी में बहुत सारे समस्या थी 그 उनके, 부모님의 마음에 너무너무 어려움을 줬고 and he और उन्होंने अपने माता पिता को बहुत Parents 정말 뭐 तकलीफें दी। 누가 봐도 문제아로서 그렇게 살았습니다. और जो कोई भी उसको उनको देखने का सिर्फ समस्या करके 그랬던 देखता। 그가 이제 IYF 안에 와서 마음의 세계를 배우고 लेकिन आईवाईएफ में प्रवेश किया और मन की दुनिया के बारे में जाने 예, 신앙을 배우면서 और आत्मिक जीवन 그러면서 दुनिया के बारे में उन्होंने 마음이 सीखा, 하나님 앞으로 조금씩 열려졌습니다. और परमेश्वर के सामने उनका मन धीरे धीरे करके बढ़ने लगा। 그리고 이제 지금은 이제 그 IT란 나라에 정말 경찰 학교에 가서도 마인드 교육을 하고 있고 और अभी भी हैती में पुलिस एकेडमीज में जाते माइंड लेक्चर करने के लिए, 예, 어디든지 가서 이게 복음의 말씀을 전하고 있습니다. और जहाँ कहीं भी क्यों न जाए वो सुसमाचार प्रचार 지난 करते हैं। 2월 달에 제가 IT 갔을 때는 이제 교육부에 관련된 분들과 만나서 우리가 앞으로 학교에 학생들 어떻게 교육할 건지 의논도 했습니다. और जब पिछले फरवरी में जब हम हेती में गए थे, तो वहाँ के हेती के जो शिक्षा विभाग में हम लोग वहाँ के अफसरों को हम मिले। 정말 IT의 그 많은 청소년들의 변화를 이 선교사님들이 가서 주도하고 있습니다. और ये जो मिशनरी जो है वे हेती में युवाओं को बदलने का काम करते हैं। 예, 자주 권총 강도의 जरूर 위협도 वो एक खतरा है 받고 कि ताकि उनको गोली मार के वो मर भी 예, जाए, 정말 위험한 일도 많고 또 어려운 일도 많지만 और बहुत सारी खतरा है हर दिन, और ये कठिनाई भी बढ़ते जा 그런 रही है। 이제 고난과 어려움들을 능히 이길 수 있는 그 마음들이 이제 하나님으로부터 교회로부터 흘러와서 그것들을 이겨나가고 있는 것입니다. लेकिन हम देख सकते हैं कि ये सारी चीजों से वो सामना करते हैं परमेश्वर के मन से 예, मिलकर। 요즘에 코로나 바이러스가 있지만 이럴 때도 온라인으로 계속해서 그들이 공연을 하면서 오히려 IT에 있는 젊은이를 모아서 그들이 공연을 하면서 해외에 있는 분들에게 페이스북으로 위로의 그런 공연들을 하고 있습니다. और ये कोरोना वायरस के महामारी के वजह से वो ऑनलाइन सेशन कर रहे हैं और परमेश्वर का वचन भी कर रहे हैं और डांस कर रहे हैं, और बहुत सारे उनके मन को वो बदलते हैं, और फिर उनको 오늘 우리는 예배서 4장 15절 16절 말씀을 आज 봤는데 हमने Today- एफिसियों का 4 अध्याय 15 और 16 वचन पढ़ा। 예, 우리 그리스도인들이 영적으로 성장하는 것이 어디서 옵니까? और क्रिश्चियंस के आत्मिक योग्यता कहाँ से आती है बढ़ने के लिए? 온몸이 마디를 통하여 도움을 입음으로 연락하고 상합한다고 돼 있죠. और वो कहते हैं पूरे शरीर से जोड़ से एक साथ होकर, 예, 이렇게 연결돼서 이제 흐르고 연락됐을 때 자라나기 시작합니다. जब वो एक साथ जुड़ जाते हैं और फिर वो बहाव से वो बढ़ता है। 성경에 그 바로 왕이 요셉과 이렇게 연결됐을 때 बाइबल में जब फिरौन जो यूसुफ से जुड़ गया, 예, 놀라운 이제 일들이 일어납니다. तो बहुत सारे अद्भुत काम हुए, 예, 정말 그 요셉에게는 하나님 지혜가 있었고요. क्योंकि यूसुफ के साथ परमेश्वर की बुद्धि थी। 바로 왕은 왕이었지만 और फिरौन, जी हाँ, वो एक राजा तो 예, था, 그 바로 왕은 자기의 꿈조차 해석할 길이 없었습니다. लेकिन उसके पास कोई रास्ता नहीं था अपने खुद के सपनों के बारे में 왕이지만 बताने के 참 लिए। 자신의 무익함을 वो 느꼈습니다. राजा था, लेकिन वो अपने आप को निकम्मा देखा। 자기의 꿈을 해석해 주는 요셉을 만나면서 요셉에게 인장 반지를 빼서 그에게 넘겨줬습니다. और जैसे वो यूसुफ को मिला जो अपने सपने को बता सका था, तो उसने अपना अंगूठी जो है यूसुफ को दिया। 그러면서 이제 바로 왕의 나라가 요셉에 의해서 정말 너무너무 복되게 바뀌어졌습니다. और जब मिस्र देश जो है यूसुफ ने उसको राज किया, तो बहुत ही खूबसूरती 예, से वो 7년 बदलने 흉년이 लगा। 왔을 때도 요셉의 지혜가 그 흉년을 다 이기도록 했습니다. लेकिन हालांकि 7 साल का अकाल तो आया, लेकिन जो यूसुफ के अंदर का बुद्धि जो अकाल 우리 पर जीत गया। 젊은이들이 스스로 이렇게 변할 수 없지만 जी हाँ, युवा अपने आप से ही बदल नहीं सकते, 스스로 강해질 수 없지만 वे अपने आप से मजबूत नहीं बन 이제 सकते 이 हैं। 교회와 연결되고
लेकिन जब वो चर्च से जुड़ते हैं, 이 예수님의 마음과 연결되고 जब यीशु मसीह के मन से जब जुड़ते हैं 말씀과 마음이 연결돼서 이렇게 흐르고 연락되고 상합될 때 और जब वे उस वचन में जुड़ के जब बढ़ते 이들은 हैं 정말 하나님의 귀한 일꾼으로 성장하는 것입니다. और वे बहुत ही अच्छे बड़े 예수님의 सुसमाचार के 제자로 कार्य करते 그들은 정말 बनते हैं 자라나는 And 것입니다. they और वे यीशु के शिष्य करके वो बनते हैं 우리 선교회에 많은 젊은 일꾼들이 해외에 가 있습니다. और बहुत सारे हमारे मिशन में युवा है जो 정말 विदेश में है 뭐 하여튼 100여 명 되는 선교사들이 나가 있습니다. और 100 के ऊपर है 네, 지금 화면에 나오죠. और आप उनके चित्र जो है स्क्रीन पे आप देख सकते 예, हैं 한 사람 한 사람 정말 과거에 어두운 삶도 살았고 और हर एक व्यक्ति का एक अंधकार 예, वाला 정말 अतीत था 많은 불우한 환경 속에 있었던 자들도 있었고요. और ऐसे भी है जो बहुत ही कठिन 지금은 परिस्थिति में थे 저렇게 나라마다 가서 힘있게 복음을 전하는 일꾼이 되었습니다. लेकिन अभी वो अपने देश में जाके सुसमाचार बहुत ही मजबूती से वो 정말 प्रचार कर रहे 이들이 हैं 전 세계에 이제 젊은 별이 되어서 और पूरे दुनिया में वे वो तारे 예, हैं 밤하늘에 빛난 별처럼 밝게 비추고 있습니다. और जैसे अंधकार रात में वो जैसे वो चमकते हैं 이 선교사들이 전하는 말씀을 들으면서 और जब ये मिशनरी जो प्रचार करते हैं उनके शब्द को 많은 सुनने के 사람들이 बाद 주님 앞에 돌아오고 있습니다. बहुत सारे लोग परमेश्वर की ओर 우리가 다 올 화면으로 रहे हैं। 소개를 할 수 없어서 좀 아쉽지만 और हर एक व्यक्ति के बारे में मैं आपको कह नहीं सकता 정말 이 선교회를 통해서 많은 젊은 제자들이 길러졌습니다. लेकिन हमारे मिशन के जरिए बहुत सारे जवान शिष्यों को हमने 그것은 बनाया 다른 어떤 특별한 방법이 아니고 इसमें कोई विशेष तरीका नहीं है 자기 마음에서 예수님의 마음 쪽으로 연결된 것입니다. सिर्फ ये है आपका मन यीशु के मन के साथ 그리고 여러 जोड़ने के 프로그램을 लिए 통해서 이 젊은이들의 마음이 깨어난 것입니다. और बहुत सारे कार्यक्रम के जरिए बहुत सारे युवाओं के मनों को जगाने के लिए 사고력을 배우고 संयम के बारे में धैर्य जानने के लिए 배우고, गहराई से सोचने के लिए 소통하고 संचार के 교류하고, बारे में जानने के लिए 그러면서 이들의 마음이 정말 영적으로 성장하면서 제자로 길러지는 것입니다. और उनका जो मन जो है आत्मिक रूप से बढ़ते हैं और वे शिष्य 이 बनते हैं 방송을 보시는 모든 우리 목회자분들 또 교육자분들 리더분들께서도 और बहुत सारे पास्टर्स और जो क्रिश्चियन लीडर जो है एजुकेटर जो 정말 इसको देख 주변에 रहे 있는 हैं 많은 젊은이들 하나님의 말씀과 연결시키고 कृपया करके आपके इर्द गिर्द के युवाओं को परमेश्वर के 또 वचन 우리 के 안에 साथ जोड़ 온 दो 예수 그리스도의 마음을 증거할 때 और जब हमारे अंदर के क्रिस्त को हम बताते हैं 인간의 गवाही 힘이 देते 아닌 हैं 하나님의 능력이 그들을 새롭게 할 것입니다. और हमारी योग्यता नहीं लेकिन परमेश्वर की योग्यता है जो उनको बनाएगा 그들을 교회 앞으로 돌아오게 할 것이고 और वो जो वचन जो है उनको चर्च 예, में वापस 그들을 लेकर 정말 आएंगे 말씀 앞으로 돌아오게 해서 और फिर से परमेश्वर के वचन के सामने उनको खड़ा करने 그들을 लगाएगा 예수님의 제자로 하나님께서 이끌어 가실 겁니다. और परमेश्वर उनको यीशु के शिष्य करके वो मार्गदर्शन 그런 करेगा 일에 마음을 같이 하실 때 और जब आप लोग इस काम के साथ इकट्ठे हो 그리고 하나님의 복음을 외칠 때 और जब आप सुसमाचार परमेश्वर के 하나님께서 सुसमाचार को प्रचार 여러분 करते हो 모두에게 축복하시고 은혜를 베풀어 주실 줄 믿습니다. मैं आशा करता हूँ कि परमेश्वर आपको आशीष देगा उसका अनुग्रह आपको 이번에 देगा 아카데미 시간 통해서 이렇게 하나님의 마음을 같이 나눌 수 있어서 감사하고요. मैं बहुत धन्यवादित हूँ कि परमेश्वर का जो मन जो है इस एकेडमी सेशन में 주님의 मैं 큰 बांट 은혜와 सका था 축복이 여러분 모두에게 임하게 되기를 바라겠습니다. और मैं आशा करता हूँ कि आप सभी के ऊपर परमेश्वर का आशीष और अनुग्रह पाए 대단히 감사합니다. बहुत धन्यवाद